नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी है। के मसूद बुरगड़ी ख़बर ॾींदाणूं त PPHI ज़िले हैदराबाद जे इंतज़ाम हेठि हलंदड़ वाणखी वसी जे इस्पताल में गुज़िरियल 6 महीननि खां डॉक्टर न वरी डॉक्टरणी आहे। रोज़ानो सभई मर्ज़ इलाज लाइ इस्पताल में अची बिना इलाज मोटी वञण ते मजबूर आहिनि। जॾहिं त इलाज लाइ ईंदड़ ॻोठाणनि जो चवणु आहे त असां DHO हेल्थ हैदराबाद वटि शिकायत कई आहे, पर DHO जो चवणु आहे त वाणखी वासी जे इस्पताल असांजी निगरानी में कोन्हे। तव्हां PPHI वारनि खे चओ। ॻोठाणनि ॿुधायो त PPHI ॾे वञूं था त उते ऑफिसर मिलनि कोन था। ॻोठाणनि चयो त असां इस्पताल में दवा वठण वञूं था त कंपाउंडर असांखे चए थो त डॉक्टर कोन्हे, ऐं डॉक्टर जे बग़ैर दवा कोन ॾींदुसि। जॾहिं त इलाइक़े में केतिरा ई रवासी बुखार ज़ुकाम में वरतल आहिनि। कोरोना वायरस जो इलाइक़े वासियुनि खे खाई रहियो आहे। असां अपील था कयूं त हितां जे MNA सैयद तारिक शाह जामोट, MPA जाम खान शोरो ऐं सिहत खाते जे अमलदारनि खां त मुतालबो कयूं था त नोटिस वठी इस्पताल में डॉक्टर ऐं डॉक्टरियाणियूं मुक़ररु कयूं वञनि। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।